बिहार जल तिहार में वायरल फेसावा हो। यूपी बिहार जल तिहार में वायरल फेसावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो। अगर बांधी मुरे ठावा बैठी बुलेट रंगदार फेसावा हो। बांधी मुरे ठावा बैठी बुलेट रंगदार फेसावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो। बभन होई 36 गो के सावा हो। पीछे पड़ल पुलिस आवा हो। अगर रोजो रोजो हो बहवे हाथ से छोड़ी मडर गे। हमारे नाम से तोरा जिला के 112 जाओ डर गे। सुनेगी रोजो रोजो हो बहवे हाथ से छोड़ी मडर गे। हमारे नाम से तोरा जिला के 112 जाओ डर गे। अगे नामा हमर कितना जानी के बनल कलेसावा हो। नामा हमर कितना जानी के बनल कलेसावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो। बभन होई 36 गो के सावा हो। पीछे पड़ल पुलिस आवा हो। अगे कोटा का चहर छौरी रे हमारे अंदर गे। लेके पिस्टन थाना के सामने मचाबो हियो बबंडर गे। हेगे कोटा का चहर छौरी रे हमारे अंदर गे। लेके एगो पिस्टन रोजे मचाबो हियो बबंडर गे। अगे धीरज सुशांत के चलत माफिया छोड़े देसावा हो। परे मम्मी तक चलत माफिया छोड़े देसावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो कि पीछे पड़ल पुलिस आवा हो। बभन होई 36 गो के सावा हो।